राम राम जी, स्वागत आप सबका मेरे एक और नए व्लॉग में। और चैनल पर नए हो तो चैनल ने कर लो सब्सक्राइब। के का करनी मैं कंदे हो के, कैसे हो? उम्मीद करां आप सब बढ़िया होगे, मजा में होगे और हम भी मजा में। हाँ भाई, गर्मी तो सब नै लाग है, बाकी बाहर तो थोड़ी थोड़ी बाल चाल आज, फिर उम्मस आली गर्मी होगी नी, तो न्यू होगा, माड़ी होट होंदे चिप चिप सी। मन्ने उठी ना आज तो कई देर होगी, मन्ने उरे की झाड़ू काढ दी, आंगण सै मेरे ही बाहरला, सब्जी बना दी, दूध गर्म कर दिया, कैंपर में पानी घाल दिया, मेरी माँ तक चाह पिया दी, छोट मोट छोट मोट काम कई नमेड़ दिए। ये बरा रे मेरे भीतर के झाड़ू पोछा और रोटी बनानी और मेरे सूटां का प्रेस करनी। एन टाइम पर करूँ मैं भी सब कुछ। कैंपर में तो घाल दिया पानी, घाल दिया और बर्फ गेर दी, सब्जी बना दी घिया की, और यो दूध गर्म कर दिया। ये भी एसी वाला कमरा में धर दूँ, ठंडा हो जाएगा, फिर फ्रिज में धरया जाओगा। अर्पिता उठी कोनी है, जगाई कोनी मन्ने, मतलब वा सोई थी 12:30 बजे, पढ़न लग गई। और कुछ उसका व्लॉग एडिट करना रह रहा था पहला, तो वो करया, फिर पढ़ी होगी। हम तो सो गए थे, चन्ने बोली मैं तो पढ़ूंगी बे 1 घंटा। 11:30 पर तो मैं ही सोई थी। फिर मैं बोली मैं तो 1 घंटा पढ़ूँ, मैं कहा पढ़ ले बेबे। दिन में कोन पढ़या जांदा उस पर, रात ने पढ़ेगी। रात ने तो मामना कदे कदे दिन कोन बेरा पड़ता, 2:30-3 भी बजा देगी बेरा सोना में। उनका रात ने तो हम सारे सोचो नहीं, जद कोई कोन दिखे बोलण वाला, जद पढ़ाई ठीक हो जाए। मैं कहा ठीक है, पढ़ लिया कर। आज मामे पहला जावांगे उकलाना, उकलाना तो फिर मेरी बुआ प्रीति और संजय, मैं और अर्पिता, फिर जावांगे हमें मेरी बुआ का इगरा गांव में, जींद तै आगे है, श्याम बाबा का जागरण है, और जावांगे। बाबा की मेहर भाई जुकर मेरी बुआ का परिवार पै होई ना, सब पै होवे। जो बाबा ने सच्चे दिल तै माना है। जय श्री श्याम। सबके घर पै होवे भाई बाबा की मेहर। माँ हम तो देख मैया रानी ने, माँ शेरा वाली ने, श्याम बाबा ने, बालाजी ने, तीनां ने तो सही माना। म्हारे इनके पापा जुकर आई साल तो एक बार, साल में एक बार तो सालासर जाओगे, साल में एक बार वैष्णो देवी। और इब खाटू श्याम की इनका कई दिन की हो रही थी, मेरी माँ का ऑपरेशन होने तै पहला लग गए थे कहण, खाटू श्याम जाना, खाटू श्याम जाना। और इब भी परसों भी कहण लग रहे थे। वैष्णो देवी की टिकट देखे थे, बोल्या मन्ने कोई साथ नहीं मिल रहा जाए आंदा। फिर बोल्या पहला जाऊंगा खाटू श्याम, फिर वैष्णो देवी। मैं कहा ठीक है, जाओ। बस जो जिस चीज़ ना मानना नहीं, उड़े जाना चाहिए। मैं भी काम कर लूँ। और 8:30 हो गए, मेरा काम नहीं निमड़ के दे रहा। मैंने रसोई तो साफ कर दी जमा, स्लैब सलाब कर दी साफ, बेड बूड पूंज पैंज दिए। अर्पिता और अर्पिता के पापा नहीं उठण का नाम ले रहे। मेरा काम भी नहीं कोन बनता। सवेरे उठ कर मैं पानी पुनी पीऊँ, फिर मेरी माँ ने पानी दे के आऊँ, कैप्सूल दे के आऊँ, पित्तू के पापा ने गर्म पानी दूँ, फिर ये सो जे माँ बेटा उल्टे। फिर पित्तू के पापा पानी लेवेंगे, मेरी माँ ने चाय बना के दूँ, फिर उनने कॉफी बना के दूँ। मतलब वो तो कोनी भाई एक चीज, पहला के होया करता, चाय बना देंदे, चूल्हा पर चाय बना करते, डेगची पर कच्चा की बना देंदे, उठे जांदे, पिए जांदे, उठे, उनका काम आपे बनया करदे। तो एक कप पीनिया उठो तो एक एक कप बनाओ। मेरी माँ नुहा दी, इतना काम तो बन गया मेरा। ये मैं पहला बनाऊंगी रोटी, इतना उनकी ढंग से नींद उठ लेगी। रोटी बना के धर दूँ और फिर झाड़ू पोछा का लागूँ, इतना एंड फिर लेगी। मैं तैयार हो ली हूँ, सारा काम करके ना 11:30 हो गए, इब जाने की तैयारी करा मैं। यो सूट पहरा मैंने, सोई तो पित्तू दिखाओगी। मैंने खुली कर दी साढ़े। गर्मी का जम्मा कसूता नरम कपड़ा है, जम्मा ने सुहाना वाला गजब। मन्ने इसे इसे सूटे पसंद है, सिंपल सोबर। ब्याह आना में सिवाने पड़ जाए चमक दमक सी तो थोड़ी। बस कम चलती है नहीं, और ये बात है, 20 बस मिली अपन 100 तो रुक लाना। वहाँ दुकान पर पाजेगी, दुकान बहुत सारी पाओगी मंडी में, न्यू ना पूछियो दुकान कड़सरी पाओगी। मैं मेरी बुआ और धोरै पहुंच गए। और मैं देखे आई बर का काम मेरा कुछ न कुछ कर दूं, चूड़ी जमा पुराणी हो रही मेरी, यहीं पहर के आएगी। इब ना कहूँ, आई छोरी हो, जाओ चूड़ी ल्या दो मेरे खातर। ये बातां मगन। ए, पैसा ये रख्या, जाओ, पैसा ही पैसा बाबू भैया। और आज है नी इतनी बस देखी रास्ते में, 40 पूरी। 100 तै और कॉलोनी में आई नी मेरी बुआ धोरै, इतना पूरी 40 बस सरकारी, ना कोई बोर्ड, कंडक्टर ड्राइवर हूँ मैं बस। ये बता के था। तीन डिस्ट्रिक्ट की। हैं। हिसार, सिरसा, फतेहाबाद, इतनी आ रही कोई नहीं। और सारी यहाँ पर नंबर ला रखे थे नहीं, कागज ला रखे थे वो नंबर। एक एक दो, एक दो। मैंने दो तीन आप देखे। और फिर सारी यहाँ पर सारी यहाँ बंदे, अपन ध्यान नहीं पाछा दिया हुआ। एक पे तो 11 था और एक पे एक पे 102 था। 633, एक पे 600। एक पे 102 मैंने देखा। 633 ला रही था, तो मतलब कि तीन डिस्ट्रिक्ट में इतनी बस होगी? और होगी। और अपन के बरन तीन डिस्ट्रिक्ट की को और भी आ रही थी। मैंने देखी है। अच्छा। आज बेरा नी के था भी हड़ताल सै के, बस बुस कोन चल दी, हमने भी पित्तू के पापा ही छोड़ के गए हैं। अरे मैं आपने दिखाऊंगी ड्रेस जो मैं उदन लेके आई थी। ये ड्रेस ले आई थी मैं उदन। या देखो, सब तै छोटा की तो या जींस नहीं खराब लेके आई थी। ये देखो। इसकी या है। इसकी निक्कर निक्कर में फर्क सै। दो पोते मेरी बुआ का, एक द्योता, तीनों की एक सी ड्रेस लेके आए थे। और मेरी बुआ ना आप आली कर दी पैक, है ना बुआ? हाँ, कर दी बे उनको। मेरी बुआ की थी कोट सेट में था ला ले, निक्कर और वो एक सी आ पर। और फिर ईब देखा अपन मेरी बुआ की भी तो सुननी पड़ेगी जाकर ना। सुनो, सुननी पड़ेगी, सुन लेंगे कि के वजन घटा है। ना, आंकड़ा नहीं घटता, पर ऐसा भी बहुत बोले जाइयो। हाँ। नहीं? बध जाएगा अपना, और क्या करते? कर दे बंद। कुकर होगी बीच में तो दर्द। हैं? बीच में दर्द। होगी। मैगी का 3 बज गए बे। हाँ। हाँ, कोई नहीं। पूरी है। ये देखो, इनकी ये कुर्ती खरीदण खातर मामे उदन पूरी मंडी में हांडे एक सी, इनकी मिली कोनी। फिर इनका एक कपड़ा लेकर धनवा की सिलवाई। इसने या जींस ली है, उसने काला रंग की ली है, इसने यो रंग। ये तो ली तैयार। और मैं तैयार होके आई ये थी घर तै। मेरी बुआ कपड़े बदलण लाग रही, नहा तो पहला ली थी। मेरा भाई देखो भी कितनी देर लावे नहाण में, ये आया 4 बजे दिए आड़े। और मेरे को सब तै पहला पहुँचाऊंगा था मैं। देखो भी, और मैंने ये चूड़ी ले आई पित्तू और मेरी, मैंने ये सुथरी लागी, म्हारा बहू पहरया करे पूजा, है नी पूजा किसी है? ए पूजा की बुआ। हाँ, देख न्यू पैर पुड़ाओ चल रही, थोड़ी देर पहले तेरे मामा ने पुड़वा था रे। हाँ। आज सवेरे ये देखो मेरी बुआ का भी सूट, चुंदड़ी का गला चाला हा पैट गया। मेरा लग गया। हमने ठा लिए म्हारे बैग बुग, 4:45 होने हो गए। चल नोनी, बाहर चल। आ नोनी, यार कितना करे, चल चल। चलो हाँ, अरे न्यू कर। प्रीति लाग रही है पिल्ल्या ना रोटी देण। क्लचर टांगण सही जगह। सही से। चले। कितनी कहाँ चाली? घनी है, घनी। अरे, तक तो बहुत दूर तक है नहीं। ओ, देख, खेतां में चरण लग रही नूना। हाँ। पहुंच गए गिरा? पहुंच गए। अच्छा। श्यामी लाग रहा है टेंट, है नी? ना, यू तो है जागरण का। गया मीतड़ी में तो। मीतू आंडा। लव आ गया। मामा नमस्ते। जय श्री श्याम मामी, जय श्री श्याम नानी। ठीक हो नानी? हाँ, ठीक है। जय श्री श्याम मामी, कैसे हो? ठीक है बे। चलो भाई। मेरा भाई तो डर गया ना, देख दे। चीकू तो दूर दूर जावे। बुआ, राम राम। राम राम बेबे। पहुंच गए भी, हम तो सारे तो पहला पहुंच गए। म्हारी महफिल जमणी होगी शुरू अड़ै। क्यों हैगी है? म्हारी पार्टी पहुंचणी होगी तैयार। या मेरी बुआ तो मेरे गैल आई थी, या मेरी बेबे ही आएगी। आ मैं आड़ै बैठी हूँ। लो जी, पहुंच गई है मेरी भाभी भी। इब तो आण लाग गई गाड़ी गदा गद। देखो जी, पहुंचने हो गए सब। या मेरी भाभी छोटी, या बड़ी। हेलो जी। बर्त मिलाप चल रहा सबका। नमस्ते। उड़ाओ। यो आ गया, यो मेरा बहनजा। और वो शरारती गया। हाँ जी, तंतु जी। उनको दिखाओ, उनको। जय श्री श्याम भाई साहब। भाई साहब तो काम में बिजी हो रहे हैं। वेल बन रही काम में। ये आज के गायक हैं।